तो नमस्ते प्रणाम भाई लोग। आज बहुत ही खुशी के दिन बाटे। आज हटे 7 जनवरी और आज ज्योति भाभी के जन्मदिन हटे। आज से करीबन 2 दिन पहले पवन सिंह के जन्मदिन रहे, लेकिन आज ज्योति भाभी के जन्मदिन हटे। तो भाई लोग तहलका मचावे के बारी आ गल बाटे, काहे कि पवन सिंह के बर्थडे में तो तहलका मचल ही बाटे। और भाई लोग एगो वीडियो काफी ज्यादा वायरल होते जौना में कहता लोग कि विशाल सिंह के पवन सिंह के मतलब बॉडीगार्ड उठा के फेंक देले बालो। तो भाई लोग ई कितना बात में सच्चाई बाटे ई तो हमरा नइखे पता, लेकिन विशाल सिंह खुद एगो वीडियो बना के कहले बारन कि उ जौन बॉडीगार्ड मतलब उठा के फेंकले बा लोग ओकरा के स्टेज के नीचे, उ मतलब कि बॉडीगार्ड नया आयल बा लो, ऐसे उन लोग के पता ना रहे कि मतलब पवन सिंह के टीम के मतलब आदमी हन, तो यही से उनका के उठा के फेंक देले बा लो। तो भाई लोग ऐसा कोनो बात नहीं है, विशाल सिंह आके वीडियो बना के बता देले बरन। अगर ताहे लोग को विश्वास नहीं है तो वीडियो क्लिप देख सकत रह। भैया के लिए है वो सिक्योरिटी। आप लोगों को खुश होना चाहिए कि भैया की सुरक्षा इतनी अच्छी है कि लोगों को आसपास नहीं आने देते हैं। वो मुझे नहीं पहचान रहे थे क्योंकि कल ही अपॉइंट हुए थे, बाकी सारे पहचानते हैं। और मेरा भी जो रिएक्शन आ गया वो नहीं। तो भाई लोग वीडियो क्लिप देख के तो लोग इनके मालूम पड़िए गल हो कि मतलब विशाल सिंह के जौन मतलब फेंकले वालू बॉडीगार्ड नया रहन सा, ओकनी के पता शायद ना रहे, यही से मतलब विशाल सिंह के उठा के मतलब नीचे ढकेल देले बारन सा। ऐसा कोनो बात नहीं है कि मतलब बहुत लोग कहता कि खेसारी लाल यादव के बॉडीगार्ड हलो, मतलब बहुत लोग कुछ अलग अलग बात कहता लो, लेकिन ऐसा कोनो बात नहीं है। और भाई लोग अब बात रहल ज्योति सिंह के जन्मदिन के बारे में, तो भाई लोग हमारा तरफ से हैप्पी बर्थडे ज्योति भाभी। और भाई लोग तुहू लोग अगर ज्योति भाभी के बधाई देहल चाहत रहो तो कमेंट बॉक्स खाली बाटे, जालो तुम लोग अपन बधाई दे सकत रहो। और मिलल जी फिर से एगो नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।